अस्सलाम वालेकुम, वेलकम टू सालेपट इंसाइक्लोपीडिया। अच्छा हाल खुश आयो तो भी सही है साईं। हाज़िर खिदमत आहे क्लस्टर स्कूल जी तरफ़ां जॉब्स, बेहतरीन जॉब्स आहिनि, इज़त वारियूं आहिनि ऐं हिननि जे बारे में जेको बि क्वेश्चन हुजे उहो तव्हां मूंखां कमेंट में पुछी सघो था। छो जो मां पाण इन क्लस्टर स्कूल में एज़ अ EST टीचर कमु कयां पियो। ठीकु आहे, एडवर्टाइज़मेंट ॾिसूं था, लास्ट डेट आहे 30 जून। ठीकु आहे, जॉब्स कहिड़ियूं कहिड़ियूं आहिनि? जॉब्स हिननि बेहतरीन सिस्टम रखियो आहे हिन भेरे त स्कूल वाइज़ एडवर्टाइज़मेंट ॾिनी आहे। छो जो हर कंहिंखे ख़बर हुजे त बाबा स्कूल किथे किथे आहिनि ऐं लोकल जेका बि माण्हू आहिनि उहे अप्लाई कनि। लोकल माण्हू छो? लोकल माण्हू इन करे त लोकल माण्हू ई सही तरह ड्यूटी करे सघंदो आहे। फिज़िबिलिटी जे लिहाज़ सां लोकल माण्हू ई सही तरह ड्यूटी करे सघंदो आहे ऐं हुननि खे ई प्रिफर कंदा। मतिलबु जेका बि ही स्कूल गिवन आहिनि हिननि जी विसिनिटी में जेका बि माण्हू आहिनि ऐं उहे एलिजिबल आहिनि एजुकेशन जे लिहाज़ सां त उहे हिननि में ज़रूरु अप्लाई कनि। सही आहे, त पकी ॻाल्हि आहे उन्हनि खे खणंदा। ॿाहिरां माण्हू सफ़ा घटि खणंदा, 10% पॉसिबल आहे खणी सघनि। हू बि जेकॾहिं लोकल माण्हू न हूंदा त पोइ खणंदा। छो त मां बख़्शन ख़ान चाकराणी में कमु कयां पियो, टीचिंग कयां पियो, त मूं सां गॾु हिते अपॉइंट थिया तक़रीबन 5-6 ॼणा। ठीकु आहे, त जंहिं मां 2 सिर्फ़ु चकर ॾियणु आया ऐं मां अकेलो हिते ड्यूटी कयां पियो, बाक़ी ॿियो को चकर बि न ॾियणु आयो। सभु हितां या त हुननि जॉइन ई न कयो, जेकॾहिं जॉइन कयो त हितां ट्रांसफ़र कराया। मतिलबु त लोकल माण्हू सिर्फ़ु ड्यूटी करे सघे थो, छो जो ही स्कूल शहरनि खां के वेझे आहिनि, के अंदरि बि आहिनि। बाक़ी जेका हिननि में जीअं सालियापट में आहे या पनवाकिल वारा, ही काफ़ी थोरा परे परे आहिनि शहर खां। त जेका वेझे वारा आहिनि हिननि ॻोठनि जा या तालुकनि जा, हिननि में ज़रूरु अप्लाई कनि। ठीकु आहे, सभिनी खां पहिरियों मैथमेटिक्स, जंहिंमें मौला अली में पनवाकल में जेको आहे त हुन में बि टीचर जी रिक्वायरमेंट आहे। हिकु ॿी ॻाल्हि ॿुधो त ही जेका बि हिते ॾिनल आहिनि स्कूल, ही सॼा हब आहिनि। ठीकु आहे, हिननि सां गॾु हुननि क्लस्टर में ॿिया स्कूल बि अंडर कंट्रोल पंहिंजे वरितल आहिनि। मां कमु कयां पियो बख़्शन ख़ान चाकराणी में, त असां वटि ॿिया 2 प्राइमरी स्कूल ऐं हिकु हाई स्कूल बि IBA जी अंडर कंट्रोल आहे। ठीकु आहे, बख़्शन ख़ान चाकराणी पाण बि हाई स्कूल आहे, हिकु ॿियो हाई स्कूल बि, ऐं 2 जेका आहिनि उहे प्राइमरी स्कूल बि अंडर कंट्रोल आहे। त ईअं मतिलबु वैकेंसीज़ जी तइदाद जेकी आहे हू वधी सघे थी। हाणे बख़्शन ख़ान चाकराणी में बि मैथमेटिक्स जी ज़रूरत आहे, त बख़्शन ख़ान चाकराणी में हिकु थियो ऐं ॿियो वरी जेको हाई स्कूल ॿियो आहे हुन में बि ज़रूरत आहे, त हुते बि खणंदा। मतिलबु 2 वैकेंसियूं मैथमेटिक्स जूं सिर्फ़ु हिकु स्कूल में पकियूं आहिनि, 2-3 ऐं हुसैन कलवड़ में बि मैथमेटिक्स जी ज़रूरत आहे। ॿियो फिजिक्स में ॾिसूं, हिन में अली मोहम्मद चावरो लाड़काना में, हिन में बि ज़रूरत आहे फिजिक्स जी। हुन खां पोइ हुसैन कलवड़ में पनवाकिल में, हिन में बि ज़रूरत आहे। मौला अली में साॻो पनवाकिल, हिन में बि ज़रूरत आहे। सखर जेको GHS नंबर 1 आहे, सिटी सखर में जेको आहे हिते लोकल बोर्ड ते, हिन में बि ज़रूरत आहे। हुन खां पोइ बख़्शन ख़ान चाकराणी जंहिंमें मां पढ़ायां पियो, हुन में बि फिजिक्स जी ज़रूरत आहे। ठीकु आहे, त इंशाल्लाह मां बि हुते अप्लाई कंदुमि। त GHS जॉर्ज रेगुलेटर ही किथे आहे? खैरपुर में आहे। ठीकु आहे, फैज़गंज में, हिते बि ज़रूरत आहे। ईअं सम्झो त जेका बि ही सॼा जेका बि आहिनि हब आहिनि, हिननि जे अंडर कंट्रोल ॿिया बि हाई स्कूल आहिनि, घटि में घटि हिकु ऐं ॿिया वरी जेका प्राइमरी स्कूल बि आहिनि। बाक़ी ही जेकियूं बि आहिनि HST आहिनि त ही प्राइमरी में न थींदियूं, EST वारा हुननि में अप्लाई करे सघंदा। बाक़ी बायोलॉजी में मौला अली में आहे। ठीकु आहे, बख़्शन ख़ान चाकराणी में जे मां पढ़ायां पियो हिते ई बायोलॉजी जी ज़रूरत आहे, त लोकल माण्हू ई खणंदा, हिते अप्लाई करणु खपे। जॉर्ज रेगुलेटर में, हिते बि फैज़गंज में बि बायोलॉजी जी ज़रूरत आहे। ऐं केमिस्ट्री जी ही केहर डिस्ट्रिक्ट लाड़काना, हिते ज़रूरत आहे। बख़्शन ख़ान चाकराणी मतिलबु जिते मां पढ़ायां पियो हुते हर सब्जेक्ट स्पेशलिस्ट जी ज़रूरत आहे HST वारनि में। ठीकु आहे, ऐं ॿियो जॉर्ज रेगुलेटरी हिते साॻो ई फैज़गंज में, हिते बि केमिस्ट्री जी ज़रूरत आहे। कंप्यूटर साइंस वारा लैब जेकियूं आहिनि बेहतरीन ठहियल आहिनि। ईअं सम्झो तव्हां लैब जा इंचार्ज हूंदो, सॼी बेहतरीन लैब तव्हांजे अंडर कंट्रोल हूंदी ऐं तव्हां हुननि खे जेका बि स्टूडेंट हूंदा हुननि खे तव्हां कंप्यूटर सेखारींदा ऐं प्रैक्टिकल कराईंदा। ठीकु आहे, ही हुसैन कलवड़ में बि आहे ड्यूटी हिकु। ड्यूटी जी तइदाद जेकी आहे जॉब्स मेंशन न आहिनि थियल, मतिलबु हिकु खां वधीक थी सघनि थियूं, छो जो हिननि जे अंडर कंट्रोल ॿिया बि हाई स्कूल आहिनि। मौला अली में, पनवाकल में बि आहे, बख़्शन ख़ान चाकराणी असां वारे स्कूल में बि आहे। ऐं इंग्लिश असां वारे स्कूल में आहे सिर्फ़ु,
मतिलबु असां जेका सालियां पर जेका बि MA जी थियल आहे इंग्लिश में, हू इन में अप्लाई करे सघनि था। रिक्वायरमेंट छा आहे, मास्टर डिग्री मतिलबु 16 ईयर प्रोग्राम हुजे, 14 जंहिंजी पास आहे हू न, जे 16 पास आहे मतिलबु इंग्लिश आहे त MA थियल हुजे, कंप्यूटर साइंस वारो आहे त हुन में BS थियल हुजे कंप्यूटर में, या 16 ईयर जी डिग्री थियल हुजे, ऐं बाक़ी केमिस्ट्री, बायोलॉजी, फिजिक्स, मैथमेटिक्स हिननि में मास्टर थियल हुजे, या रिलेवेंट फील्ड सां ताल्लुक़ रखंदड़ हुजे। जीअं मां समझ इलेक्ट्रिकल इंजीनियर आहे त मां फिजिक्स में अप्लाई करे सघां थो, ठीकु आहे, छो जो असां छा रुगी फिजिक्स ई त पढ़ंदा आहियूं, ठीकु आहे, त ही थी वियूं जॉब्स। बाक़ी नॉन टीचिंग स्टाफ में छा आहे, ही HST थी वियूं, नॉन टीचिंग स्टाफ में आहे त लाइब्रेरी असिस्टेंट आहे, ठीकु आहे, ही बि फैज़गंज में आहे, टंडो मीर अली में भी आहे, डिस्ट्रिक्ट खैरपुर आहे, हिन में उन्हनि खे लाइब्रेरी असिस्टेंट खपनि, ठीकु आहे। हुनजी रिक्वायरमेंट भी लिखियल आहे घणी हुजे त 14 मतिलबु पास हुजे, ग्रेजुएशन हुजे ऐं 2nd डिवीज़न हुजे, ठीकु आहे। ऐं ॿियो वरी बि रिक्वायरमेंट आहे त रिलेवेंट फील्ड में हुजे, ऐं ॿियो डिप्लोमा थियल हुजे, या सर्टिफिकेट लाइब्रेरी साइंस वारो हुनखे प्रीफर कंदा, ठीकु आहे। 1 साल या 2 सालनि जो एक्सपीरियंस बि हुजे, ठीकु आहे, स्कूल में या कॉलेज में। ॿियो वरी नर्सिज़न, ही फीमेल आहे सिर्फ़ु, ठीकु आहे। हुसैन कॉलेज सभिनी में जेका बि स्कूल आहिनि ईअं सभिनी में हिन जी ज़रूरत आहे। हुसैन कॉलेज में भी आहे, मौला अली में भी आहे, सिटी स्कूल में जेको आहे डिस्ट्रिक्ट सखर मतिलबु लोकल बोर्ड ते, हिन में भी आहे, मॉडर्न स्कूल जेको आहे बख्श खान चाकराणी असां वारे स्कूल में भी आहे, म्यूनसिपल ओल्ड सखर हिते भी आहे, ठीकु आहे। टंडो मीर अली में भी वैकेंसी आहे, ही कहिड़ो आहे, कुरुंडी में भी आहे, केहर में भी आहे, मतिलबु लाड़काना में, ठीकु आहे। अली मोहम्मद चावरो हिन में भी आहे लाड़काना में। वरी ही चाहे विक्या सांगी में लाड़काना में, हिते भी वैकेंसी आहे। ऐं हिन लाइ छा छा ज़रूरत आहे, मिनिमम 2 सालनि जो एक्सपीरियंस हुजे रिलेवेंट फील्ड में, ठीकु आहे। 2nd डिवीज़न हुजे, डिप्लोमा इन नर्सिंग हुजे, बैचलर डिग्री इन रिलेवेंट फील्ड और सब्जेक्ट। ही थी वियो HST वारो ऐं नॉन टीचिंग ऐं नर्सिंग वारो। बि ॾिसूं था PST EST वारा जेका आहिनि, EST हिन में कहिड़ा कहिड़ा स्कूल आहिनि, हिन में जहाज रेगुलेटरी फैज़गंज वारो, रेगुलेटर फैज़गंज वारो, वरी बख्श खान चाकराणी जंहिं स्कूल में आउं पढ़ायां पियो, अञा बि हिते ज़रूरत आहे, हिते घणी ज़रूरत आहे, तक़रीबन जेको हब आहे हुन में 2 उस्तादनि 2 टीचरनि जी PST EST जी ज़रूरत आहे। ॿियो वरी जेको दिलवारो स्कूल आहे, जेको हिनजा IB जनरल कंट्रोल आहे, हुन में भी घटि में घटि 2 उस्तादनि जी ज़रूरत आहे, ठीकु आहे। ॿियो भी प्राइमरी स्कूल आहे जंहिंमें भी ज़रूरत हूंदी, मतिलबु 5-6 वैकेंसियूं हिते पकियूं आहिनि EST PST जूं, त तव्हांखे ज़रूरु जेका बि लोकल माण्हू उन्हनि खे ज़रूरु अप्लाई करणु खपे। जेकी सैलरी घणी आहे छा आहे हुनजे बारे में बि वीडियो या कमेंट में पुछी सघो था तव्हां। रिक्वायरमेंट छा आहे, साईं 14 थियल हुजनि 2nd डिवीज़न में, या एसोसिएट डिग्री फ्रॉम HEC रिलेवेंट फील्ड और सब्जेक्ट। हिते सब्जेक्ट वग़ैरह मेंशन न आहिनि थियल, मतिलबु तव्हां सभई अप्लाई करे सघो था, ठीकु आहे। अर्ली चाइल्डहुड एजुकेशन टीचर, हिन में सिर्फ़ु 1 स्कूल में आहे, जहाज रेगुलेटर में किथे आहे, फैज़गंज में आहे, हिन बाक़ी ॿियनि में न आहिनि, ठीकु आहे। त ही मतिलबु फैज़गंज वारे ई ख़ासि तौर अप्लाई करे सघंदा, ॿिया बि कंदा, बाक़ी फैज़गंज वारनि खे वधीक प्रेफर कंदा। हिन जी रिक्वायरमेंट छा आहे, 14 साल डिग्री हुजे, 2nd डिवीज़न हुजे, रिलेवेंट फील्ड में HEC तरफां रिलेवेंट फील्ड या सब्जेक्ट में क्वालिफाइड हुजे, 14 डिग्री हुजे। ॿियो डिस्ट्रिक्ट कोऑर्डिनेटर आहे, डिस्ट्रिक्ट कोऑर्डिनेटर मतिलबु पूरे डिस्ट्रिक्ट ते ईअं सम्झ सॼो राब्तो या कंट्रोल इन जे अंडर कंट्रोल हूंदो डिस्ट्रिक्ट कोऑर्डिनेटर जी, असांजा बि डिस्ट्रिक्ट कोऑर्डिनेटर आहे। त हुन में छा छा रिक्वायर्ड आहे, त बाबा मास्टर डिग्री हुजे ऐं BEd या MEd भी थियल हुजे, ठीकु आहे। 5 सालनि जो एक्सपीरियंस भी हुजे कंहिं स्कूल या ॿिए कंहिं प्रोजेक्ट में। एडमिन अकाउंट ऑफिसर नौशेरो फिरोज में सिर्फ़ु वैकेंसी आहे, कॉलेज जेको आहे कम्युनिटी कॉलेज। क्वालिफिकेशन छा हुजेसि,
फर्स्ट डिवीज़न फर्स्ट क्लास हुजेसि BBA थियल हुजे या MBA थियल हुजे इन फिनांस, मतलब ही 16 ईयर यूनिवर्सिटी में पढ़ियल हुजे, कंहिं कॉलेज में न, मतलब 16 ईयर प्रोग्राम हुजे। ठीक आहे, एक्सपीरियंस मिनिमम 2 ईयर एक्सपीरियंस हुजेसि क्वालिफिकेशन खां पोइ। ठीकु आहे, रिलेवेंट फील्ड में। मार्केटिंग असिस्टेंट जेको आहे IBA कम्युनिटी कॉलेज ऐं स्कूल में। फर्स्ट डिवीज़न हुजे MBA या BBA मार्केटिंग में थियल हुजे, ही बि 16 ईयर प्रोग्राम। हुन खां पोइ ग्राफिक डिज़ाइनिंग में एक्सपर्ट हुजे, काफ़ी कुझु ईंदो हुजे, न्यूज़ मटीरियल जीअं प्रोमोशनल मटीरियल, न्यूज़ लेटर जीअं आहिनि, जॉब एडवर्टाइज़मेंट एंड बैनर, हिननि जे बारे में उन्हनि खे ॼाण पाण हुजे ऐं ठाहे सघंदो हुजे। हैंडलिंग सोशल मीडिया पेज, IBA जेका बि सोशल मीडिया पेज आहिनि उन्हनि खे बि हैंडल कंदो। फ्रेश ग्रेजुएट और एक्सपीरियंस बात कैन बी गुड इफ द कैंडिडेट हैज़ दीज स्किल्स। जेकॾहिं ही स्किल्स आहिनि त हर को अप्लाई करे सघे थो। ठीकु आहे, हाणे गाइडलाइन कहिड़ियूं कहिड़ियूं आहिनि? फॉर ऑल टीचर एंड नॉन टीचिंग पोस्ट, अलाइड बैंक आहे हुन में पाण खे MCB या अलाइड बैंक में चलान पे करणो पवंदो। चलान जेको आहे उहो 1000 रुपए जो हूंदो, जेकी बि वॾी पोस्टूं आहिनि। बाक़ी 500 जो हूंदो PST, EST, ECE, HST, मतलब जेका HST वारा आहिनि या नर्सिंग वारा आहिनि, लाइब्रेरी वारा, मार्केटिंग असिस्टेंट, ही सॼा जेका आहिनि, जेका हाणे पढ़िया आहिनि, ही सॼा जेका आहिनि ही 500 जा चलान पे कंदा। ठीकु आहे, लास्ट डेट छा आहे? 3 जून लास्ट डेट आहे। ऐं चलान या एप्लीकेशन फॉर्म किथां मिलंदो? ही वेबसाइट हिते की मिलंदा, www.ibacc.edu.pk। ठीकु आहे, डिग्री पूरी हुजे, ही न हुजे आख़िरी सेमेस्टर यूनिवर्सिटी में पढ़ां पियो त बाबा मां अप्लाई कयां, ईअं न आहे। डिग्री तव्हांजी पूरी हुजे, डिग्री मिलियल हुजे, पोइ तव्हां अप्लाई करे सघो था। लोकल ऐं फीमेल जेका आहिनि उन्हनि खे वधीक प्रीफर कयो वेंदो, इनकरेज कयूं था। एज लिमिट चाहे 20 सालनि खां मथे हुजे ऐं 50 सालनि खां घटि हुजे। ठीकु आहे, जेका बि पब्लिक सर्वेंट आहिनि हू प्रॉपर चैनल जे थ्रू अप्लाई कंदा। कैंडिडेट कैन अप्लाई फॉर 1 पोस्ट एट स्कूल और कॉलेज, सिर्फ़ु हिकु ई पोस्ट लाइ तव्हां अप्लाई करे सघो था। जेकॾहिं HST लाइ अप्लाई कयो था त पोइ EST लाइ PST लाइ नथा करे सघो। ठीकु आहे, मतिलबु तव्हां सिर्फ़ु हिकु ई पोस्ट लाइ अप्लाई करे सघो था। उमेद आहे सम्झायो हूंदो। को बि मसइलो हुजे कमेंट में पुछी सघो था। चैनल खे सब्सक्राइब न कयो, चैनल खे सब्सक्राइब करे वठो, छो जो असां हाणे हिननि जे बारे में खोड़ वीडियो ठाहींदासीं। जेके रिमेनिंग आहिनि, टेस्ट ऐं सैलरी घणी आहे, कॉन्ट्रैक्ट घणो हूंदो आहे, को मसइलो मसाइल हुजे उहो बि पुछी सघो था, हुनजे बारे में वीडियो बि ठाहींदासीं। ऐं ही लास्ट आहे जेके स्कूल मैनेजर जे बारे में आहे। ही किथे आहे? ही सिर्फ़ु हुसैन कलवड़ में उन्हनि खे हिकु स्कूल मैनेजर खपे। त ही लोकल माण्हू हुजे त बहितरीनु आहे, न त थोरो परे वारो बि हुजे ख़ैरु आहे, छो जो असां वटि समकंदरे साइड खां मैनेजर साहब अचे पियो। ईअं परे परे जा मैनेजर बि थी सघंदा, बाक़ी वेझे वारा हुजनि त ॾाढो सुठो आहे, पनो अकल वारा हुजनि त ॾाढो सुठो आहे। ठीकु आहे, हिन जी रिक्वायरमेंट बि लिखियल आहे। ठीकु आहे, ख़ुदा हाफ़िज़।